काहो बिमला, 4 दिन से दिखाई ना देत रहलू, कहीं गई रहलू का? अरे हाँ बहन, नैहरे गई रहनी। भतीजवा के मुंडन रहे ना, भौजाई रोक लेनी तो रुक ही की पड़ी ना। अरे तो बिमला वहाँ जाके तो तारा खूब नेक जोग मिलल हो की? हाँ? अरे कवन नेक जोग मिलल बा, एगो लुगरी मिलल है, कौन कही कि हाथी घोड़ा मिलल है। अरे बहनी हुआ के फूल पानी बहुत होला। ई लइकन के देख के मन भर जाला। भगवान इतना छोट उम्र में इन्हन के इतना बड़ परिस्थिति में डाल देले, इन्हन के अनाथ बना देले। वो तो ठीक बा, बाकी रानी सब कुछ सही से संभाल लेले बाड़ी। सही कहा तारू। ई बच्चन के माई बाप के कमी ना होके देवली। भगवान ओकर ऐसे ही जांघर चांघर बनौले रहस। और हमके ये बताओ कि उनकर के देखभाल करी है? हाँ, उनसे के ब्याह शादी करी और उनका घरे के रिश्ता लेके जाई बहिनी? ठीक है कहा तारू बहनी। ई जान ला जेकर दुनिया में केहू ना होखेला ना, ओकर भगवाने कौनो न कौनो रास्ता निकालेलन। बढ़िया है ना? बहुत अच्छा बा। ना दीदी बस कैसे? अरे इतना सा तो बाकी बा, लो खा। हाँ दीदी जाना ताड़ू, आज हमनी स्कूल से आवत रहनी ना, तो काकी लोग बतियावत रहनी कि तोहर बिया के कराई, लइका के खोजी। कहे दो लगन के। और वैसे भी ना हमके बिया नहीं के करेके। काहे? दीदी ई शादी ब्याह का होला और इमे का जरूरी होला? हाँ। देख, जब एगो लड़की बड़ हो जाली ना, तो ओकरा खातिर एगो लड़का खोजाला और फिर वो लड़की के बिया वो लड़का से कइल जाला। बिया ऐसे होला। अच्छा, अब चलो फटाफट खाना खा लो। सूते के बाना स्कूल जाए के बा। लो। दीदी तोरा खातिर लड़का हम ढूंढब और बिया भी कराई। अच्छा हाँ ठीक बा, लेकिन पहले खाना खत्म करा और सोच जा, सवेरे स्कूल जाए के बाना। अरे चला ना, काहे शर्मा बड़ा। अब दीदी। हाँ? अरे दीदी ई देखा, तोरा खातिर दूल्हा मिल गई। हैं? दीदी हम कहले रहनी ना तोरा खातिर लड़का खोजब, ला खोज लेनी। ई हाँ हाँ। तोहनी पगला गइल बाड़ा का? ई पगलेट से दीदी के बिया कराई बा? अरे यार, ये भी तो आखिरकार एगो आदमी है और ये तो दीदी से शादी करके भी तैयार बा। ए तो हमरा दीदी से शादी करबा ना? इनका से पूछे हमरा से ब्याह करिए। अरे पूछना, तू पूछना। दीदी ब्याह करबू ना? हाँ दीदी बोला ना। दीदी बोले ना, एकरा से ब्याह करबू ना? रुका, हम बतावतानी। यस यस ये का? यस। अरे पागल, मार दीदी मार, मार दीदी, तोड़ के रख। भाग जैसे। मार दीदी, मार मार मार। और तू दोनों के बतावतानी। रुका, क्या कर रहे हो? मार मार मार। दूल्हा खोज बे हमरा खातिर। हाँ, दूल्हा खोज बे हमरा खातिर। तो रुका। पागल बाड़े सब। A for apple, B for ball, C for cat, D for भैया dog। एगो बात बतावा, हमने कितना मुश्किल से दीदी खातिर एगो लड़का लेके आईनी और दीदी देखल तो छोड़ा, उल्टा हमने के डंडा से मार मार के दौड़ावे लगली। अरे तू लोग ऐसे बेवकूफी जैसन काम करबे, दीदी के मार ना खाइबे तक हल्दी दूध से चुमाइबे। का मतलब? काम नहीं बेवकूफी कर ली? अरे बिया ऐसा थोड़ी ना होकेला कि एरा गहरा नथु कहरा केहू के भी पकड़ के शादी बियाह कराइल जाला। तो कैसे लड़का? अरे जवन खूबसूरत होके, पढ़ल लिखल होके, ओकर घर द्वार अच्छा होके और उ दीदी के उम्र के भी ना होके चाहिए, तब बे बियाह होई। आइडिया। का? मंदिर में जो भगवान जी बड़े ना, उनसे करा दिया जाए, कैसा लागल? अरे ऐसा ना होला, भगवान जी इंसान तो बाड़े ना, और ऊपर से उनकर बिया भी हो चुकल बा।
हमनी एक काम कर सके कि काल है मंदिर जाके प्रार्थना कइल जाई कि ऊ दीदी खातिर अच्छा सा घर द्वार खोज के हमनी के बता दे। तो हमनी के काले से चले जाओ प्रार्थना करे। हाँ ठीक बा। ठीक बा, पढ़ा पढ़ा।